अभी अभी देखल जाता लाइव आके जौन कि महेश पांडे जिस तरीके से बयान दे रहल बड़न लाइव के माध्यम से, और कहीं ना कहीं एक समय में देखल जाओ तो खेसारी लाल यादव के राइट हैंड राइटर हुआ करते थे जो कि महेश पांडे, और भाई साहब लाइव में जिस तरीके से बताए हैं आप देख के मतलब कि कहोगे कि हाँ वाकई ये चीज़ काबिल तारीफ है। तो मेरे चैनल पर नया है तो सब्सक्राइब कर लीजिएगा, लाइक कर दीजिए ताकि हमारा मोटिवेशन बनता है इस तरीके से और भी अपडेट और जानकारी लेके आते रहे। तब फिलहाल पड़ाव की तरफ बढ़ल जाओ और लाइव देखल जाओ। का देखेला ऐसे हंस के जान ले बका कोरा में कस के। का देखेला ऐसे हंस के जान ले बका कोरा में कस के। प्यार में पागल बानी पागल रहे दा, प्यार में पागल बानी पागल रहे दा। ये धनी हो अचरे से बनल दिल बनहले रहे दा। ये धनी हो अचरे से बनल दिल बनहले रहे दा। हम गीतकार महेश परदेसी तमाम भोजपुरिया श्रोता समाज के दिल से नमस्कार करतानी और रउआ सबन के बतावे के चाहतानी कि भोजपुरी जगत के बहुमुखी प्रतिभा कलाकार जेकर नाम बा मनी मिराज। बहुत सुंदर फिल्म वेलकम और साथ ही साथ इतना सुंदर गाना मार्केट में लेके आईनी। हमरा तरफ से बहुत बहुत मनी मिराज बाबू और पूरा टीम के शुभकामना बा। साथ ही साथ कल्पना जी के चांद जी के भी हमरा तरफ से बहुत शुभकामना बा। बहुत अच्छा गाना गोले बानी, बहुत अच्छा लगल, दिल के छू ले बा गाना। आ हम मनी मिराज बाबू के ताहे दिल से शुक्रिया अदा करब कि ऐसे ही दिन दूना रात चौगुना रुआ तरक्की करी रुआ, एकदम नेक दिल इंसान बनी। काहे कि एक बार हम चंपारण गए रहनी, काहे कि हमार तो पूरा संबंधिये चंपारण में बा, सत्तर घाट के बगल में ऊपर हमने के पूरा रिश्तेदारी पड़ेला। एक बार मुन्ना मुस्कान जी के साथे हम साहेबगंज गए रहनी, मनी मिराज बाबू भेटैले, अपना ऑफिस पर ले गए, बड़ा इज्जत भाव दिले, बहुत अच्छा लागल। एगो कलाकार के ऐसे ही होके के चाहिए कि इतना बढ़ला के बाद भी बड़ा विनम्रता से सेवा पानी कैले। वो दिन भाई के हम दिल से दुआ आशीर्वाद देनी, आज भी दिल से दुआ आशीर्वाद देता नहीं कि ऐसे ही दिन दूना रात चौगुना रुआ तरक्की करी बाबू, एकदम सफलता के शिखर के छू ली। हमरा तरफ से पूरा प्यार दुलार आशीर्वाद बा रउआ खातिर, मनी मिराज बाबू खातिर। अब ज्यादा कुछ ना कह, बस ये कहब कि मन लगा के काम करी, आप भोजपुरी के मसाल लेके और आगे तक जाई, भोजपुरी के और नाम रोशन करी रुआ। हमारा तरफ से बहुत बहुत गाना ये फिल्म खातिर शुभकामना बा। महेश परदेसी जो कि खेसारी लाल के टीम में रहतलन पहले, और उनकर दाया हैंड राइटर रहतलन। इनकरे गाना देखल जाओ ज्यादातर मार्केट में एक से एक ब्लास्ट सॉन्ग, जो कि पहिलका शुरुआती दौर में खेसारी लाल यादव जा एक करे जा गाना, मतलब कि इनकरे गाना से शुरुआत के लिए रहन, और वो गाना इतना ज़्यादा तबाही मचले रहे, इतना ज़्यादा गर्दा गर्दा उड़ा दिले रहे। लेकिन अभी के डेट में देख लिया जाए तो महेश पांडे की खेसारी लाल यादव के टीम से अलगा देवल गईल बा। हाँ, कुछ ऐसा चमन चूतियन जन बड़न खेसारी लाल यादव के टीम में कि उस तरीका के महेश पांडे के इनकरा के वहाँ से अलगा दिले बड़न लोग। अलगाला के बाद से अपने राज कर रहा बड़न लोग, महेश परदेसी के अकेला छोड़ दिले बड़न लोग। लेकिन महेश परदेसी एक घड़ी जौन कि इनकरा दिल पर एगो गाना राज कर रहा बा, जो कि मनी मिराज के बा। और किस तरीका के स्टारडम अपन स्टार्ट कैले बड़न मनी मिराज पहिलका फिल्म से ही गर्दा उड़ा दिले बड़न। आ कहीं ना कहीं इनका वेब सीरीज आवला मनी मिराज के, तो कहीं ना कहीं लोग के दिल पर राज करे लगला। हाँ, वही मनी मिराज जो कि उनके टीम से भी मिलते हैं महेश परदेसी, और गर्दा गर्दा उनका तारीफ करते हैं कि मनी मिराज इस तरीके से मसाल लेके आगे बढ़ते रहे, ताकि भोजपुरी इंडस्ट्री का जो कि सितारा आप ही बनने वाले हैं आगे चल के। हाँ, तो अब एकदम भोजपुरी में जो कि नया कलाकार उभर के आ रहा है जिनका नाम है मनी मिराज, और इनका फिल्म भी तबाही मचा रहा है जो कि वेलकम मूवी आया है। तो फिलहाल ये जानकारी लोग हमारे चैनल पर नए बार लोग तो सब्सक्राइब कर लीजिए, लाइक कर दिए लोग, ताकि हमने की मोटिवेशन बनत रहे, तरह और भी अपडेट और जानकारी लेके आ सके। तो फिलहाल के लिए जय भारत, जय हिंद।